जय जोहार संगवारी हो, मैं ज्योति अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉग ज्योति में आप मन के स्वागत करत हूँ, जोहार करत हूँ। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हो ना? आशा करत हूँ कि आप मन स्वस्थ और मस्त हो। संगवारी हो, आज के वीडियो बहुत इंपॉर्टेंट होने वाला है, आप मन बिल्कुल स्किप मत करो, वीडियो ला पूरा अंत तक देखो। तो संगवारी हो, आज के वीडियो में मैं आप मन ला दिखाने वाला हूँ अगहन गुरुवार के पूरा पूजा के विधि विधान ला, अउ ओकर पूजा ला किस तरह से करे जाथे, अउ माता रानी ला का चीज के भोग लगाया जाथे, अउ ओला मतलब ये पूजा ला करे से का फल के प्राप्ति होथे, तेला आज मैं पूरा विस्तार से आप मन ला बताने वाला हूँ। अउ मैं किस तरह से पूजा करथूँ विधि विधान से, वो मैं आप मन ला दिखाने वाला हूँ। मन भी अगहन गुरुवार के उपास ला करना चाहत होहू, लेकिन अभी तक शुरू नहीं करे होहू, त मोर ये व्लॉग ला देख के विधि विधान ला जान लेवो अउ आपो मन करो संगवारी हो, काबर कि मोला इसे लगथे कि ये पूजा ला करे से बहुत अच्छा फल के प्राप्ति होथे अउ मन ला भी बहुत शांति मिलथे, सुकून मिलथे। मैं तो अपन घर में बचपन से देखत आए हूँ, त मोला तो बहुत अच्छा लगथे अउ इसीलिए मैं अपन ससुराल में भी आके करत हूँ ये पूजा ला। त संगवारी हो, मोर पूरा वीडियो में अंत तक बने रहू। अउ हाँ संगवारी हो, अगर आप मन ला वीडियो अच्छा लगही तो लाइक कर दू, शेयर कर दू, सब्सक्राइब कर दू संगवारी हो। अउ शेयर तो अवश्य करके करहू, काबर कि जेन जेन संगवारी मन भी नहीं जानत होही ए पूजा के विधि विधान ला अउ महत्व ला, त उहू मन जान लेवय। त संगवारी हो, ए वीडियो ला शेयर जरूर करहू अउ पूरा अंत तक देखहू। त चलो संगवारी हो, आज हरे बुधवार के रात, बुधवार के रात में ही बहुत सारा तैयारी करके रखे बर पड़थे माता के। तो चलो, मैं हा अभी रंगोली बनाहूँ अउ चावल ला भिगो के मैं रख डले हूँ, ओला पीस करके ओखर मैं हा चौक पूरहूँ। त आप मन ला मैं ओला दिखाथूँ कि मैं मतलब बुधवार के रात को मैं का का तैयारी करथूँ तेला। तो चलो संगवारी हो, मोर वीडियो में पूरा अंत तक के बने रहू, ठीक है। बंद कर दिए ये। संगवारी हो, त ये देखो आप मन हा, ये चावल हरे, एला मैं ना दोपहर से भिगा के रखे रहे हूँ। संगवारी हो, ये चावल हरे, एला मैं दोपहर से भिगा के रखे रहे हूँ। तहन एला मिक्सी में, पहली मिक्सी नहीं रहिस, सिल लोढ़ा रहिस ना, तो सिल लोढ़ा में पीसन। अब मिक्सी हो गए ना, तो मिक्सी में पीस लेथों। तहन ए दे चावल आटा के ना फूल पारे जाथे, मतलब ये जो अगहन गुरुवार है ना, ओकर नियम हरे, ये नियम में ये चावल के फूल पारे जाथे, एखर से माता लक्ष्मी प्रसन्न होथे और घर में प्रवेश करथे। ऐसे मान्यता है, वैसे बोले जाथे संगवारी हो। बाकी तो अब माता रानी जाने, तो इसीलिए मैं चावल ला भिगा के रखथों और इसमें फूल पारथों, ताकि माता लक्ष्मी प्रसन्न हो और आए करके। और अभी मतलब घर से ले, मतलब बाहर से लेके अंदर तक एला बनाते हुए लाथे। ऐसे नहीं कि पहली अंदर ला बनाही और फिर बाहर जाही, ऐसे नहीं करे जाए एमा। पहली बाहर ला बनाथे, ओकर बाद अंदर आथे संगवारी हो। मतलब ये मान्यता है एकर पीछे कि माता लक्ष्मी ह सुबह 4 बजे भोर के टाइम में आथे और बाहर से अंदर की ओर आथे, इसीलिए ये जो चावल के फूल हरे, तेला बाहर से बनाते हुए अंदर आथे संगवारी हो। त मोर वीडियो में आगे बने रहू, आगे आप मन ला बहुत अच्छा अच्छा अउ जानकारी मिलही संगवारी हो। बस।